मो बापा सत्य रक्षा करने को जानी मुझे मरी जाए भला बेले मो तुंडे भागवत गोसाई से अमृत बाणी पदे थी कृष्ण बोली जाओ जीवा राति जीव दुख पर दुख बदली जीव सत्य दपर कले समस्ते चली जीवे हेले धर्म अच्छी धर्म रही सही धर्म तोते देखे अधर्म विनाश कर से तू पाटी गंगा जल न कृष्ण बोली जाऊ जीव सात दिन भितर सात बाटी जमी चाष कर सात दिन भितर सात बाटी जमी चाष कर न पार तब तीन शव ये समाधि हम पिताश्री ओ नंदलाल भागवत कहला कौन कहला कहला मूर्ख बसिबे चौकी रे गोविंद पंडित बसी भक्तरे हे गोविंद ए कई जुग सत्य पाणी हे गोविंद सुन पंडित सुज्ञानी हे गोविंद हरि बोल खाली पेटर भोक देहर जंत्रणा पेटर भोक सही पारुनी देहर जंत्रणा भी सही पारुनी सारी दिन गला किसी खाईनी पेटर भोक सही पारुनी जमा दिन कष्ट देखी पारुनी गोटे राक्षस मरवा अपेक्षा चल विष भी मरी
ঠিক করছ এতে কষ্ট যন্ত্রণা পাইবা অপেক্ষা চাইতি চলো চলো ଚାଲ ଆମେ 3 ଜଣ ବିଷ ପିଇଦବା ଶୋଇ ପଡିବା ତମେ ଏମିତି କଥା କାହିଁକି କହୁଛ କହିଲ ତମେ କଣ ଶ୍ରବଣ କୁମାର ଠାରୁ ବେଶୀ କଷ୍ଟ କରୁଛ ଶ୍ରବଣ କୁମାର ପରା ନିଜ ଅନ୍ଧ ମାତା ପିତାକୁ କାନ୍ଧରେ ବୋଇ ନେଇ ତୀର୍ଥ ଯାଇଥିଲେ ତମେ କଣ ତମ ବାପାଙ୍କ ପାଇଁ ମୁଠାଏ କୋଉଠୁ ଖାଇବା ଯୋଗାଡ଼ କରିପାରିବ ଆରେ ସବୁ କଥା ବୁଝୁଛି କଣ କରିବି 4 ଦିନ ହେଲା ବାପା କିଛି ଖାଇନାହାନ୍ତି ବାପାଙ୍କ କଷ୍ଟ ସହି ହଉନି କି ନିଜ ଦୁଃଖ ଦେଖି ଏ ଚୈତି ଆରେ କଣ କରିବି ତୁ କହୁନୁ ତୁ କହ କହୁଥିଲି କହିଲ ଆଜି ନା ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ବାବୁ ବାପାଙ୍କ ଘରେ କେତେ କ୍ଷୀରି ପିଠା ମିଠା ଭାସୁଥିବ ଆମେ ବାପାଙ୍କ ପାଇଁ ଖାଇବା ମାଗିବାକୁ ଯିବା ଏବେ ମନା କରୁନି ଆଜିକାଲି ଯୁଗରେ ଗୋଟେ ଖାଇବାକୁ କିଏ ନଦବ କହିଲ ବାବୁ ବାବୁ ଆଣିକି ବାପାଙ୍କ କଥା ଆମେ ଜଣେଇବା ଆଉ କହିବା ଏ ବଡ ବାବୁ ବାବୁ ଆଣି ମାନେ ମୋ ବାପା 4 ଦିନ ହେଲା କିଛି ଖାଇନାହାନ୍ତି ବାପାଙ୍କ ଦୁଃଖ ସହି ହଉନି ଏ ଚୈତା ଚୈତି ଆସିଛନ୍ତି ପିଠା ମାଗିବାକୁ ଏ ବଡ ବାବୁ ବାବୁ ଆଣି ଏ ଚୈତା ଚୈତିକୁ ଗୋଟେ ପିଠା ଦିଅନ୍ତୁ ଆମେ ସିନା ଭୋକକୁ ଟିକେ ସହିଛୁ ବୁଢା ଲୋକଟା 4 ଦିନ ହେଲା କିଛି ଖାଏ ଦିଅନ୍ତୁ ବାପା ମା ମାନେ ଯାହା ବି ଖାଇବା ଜିନିଷ ଅଛି ଆପଣ ମାନେ ପାଖରେ ଦିଅନ୍ତୁ ଏ ଚୈତା ଚୈତିକୁ ଗଣ୍ଡେ ପିଠା ଦିଅନ୍ତୁ
ମାଧବ 4 ଦିନ ହେଇଗଲା 4 ଦିନ ହେଲା ତମକୁ କିଛି ଖାଇବାକୁ ଦେଇପାରିନି ନିଜେ ବି କିଛି ଖାଇନି ତମେ ପେଟର ଝଡ଼ା ସହିପାରୁନ ପେଟର ଝଡ଼ା ସହିପାରୁନି ଆଜି ତମରି ଶବ୍ଦକୁ ପିଇକି ମୋ ପେଟର ଜ୍ୱାଳା ଶାନ୍ତ କରିବି ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁର ପଡୁଛି ମକରନ୍ଦ ସେଇ ମକରନ୍ଦ ମାନ କରି ଧରିଲେ ନାରୀ ସେ ବ୍ରତ ନାରୀଙ୍କ बाबू बाबुआणी माने केते महान लोक खाइबा को देले पानी देले बापा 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 ए ज्योति ज्योति लो बापा कौन सुई पड़ कौन कहले बापा बाबा उठो उठो खाइबो ना बाबा केते जिंस बाबुआणी देइछंती से तो तार रक्षा करि पाइले सही पाइलेनी देखु बाबा केते देइछंती बिंदिरा पाई हमकु से बाबू पिठा खाइबे लो पानी पोषण सब देइछंती बाबुआणी जोइति लो बापा मुखरे सुई पड़छंती कोन करे कोई काम करलो मु पिठा करूची बाबा को आको खुआई दो पानी बापा उठो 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 खाइबो परा बापा हमें पानी बोतल का खोलो मुंह दे ए ज्योति ज्योति लो बापा उठा दिलो
कौन 60 पोटी 56 भोग ना ताठू आहरी अधिक ए जा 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 तो खाद्य मो बापा खाइबे दे जा नहीं भाई तुम सेमिति कहनी मु गोटे पापी महापापी जीवन सारा मु एते पाप करछि जे जीवन सारा खाली अनुताप नियर मु चली चली मरिबी भाई मते टिके दया करो एई शेष थर भाई बापा को टिके निज हाथ में खुआए पे मते सुजोग दियो ए भाई टिके दया करो तो ब्राह्मण तो हाथ मो बापा खाइबे जा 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 आओ मो बापा खाइबे ए बाबू ए भागी मु महापास जानिछि एई शेष थर भाई बापा को टिके निज हाथ में खुआए पे मु चली छी बाबू तमे टिके भाई